सुनो, बहुत तकलीफ में हो ना तुम। अज़ियत हद से तजावज़ कर रही है। ज़िंदगी से भी खफा होकर सोचने लगे हो, क्यों हूँ मैं अब तक। ख़त्म क्यों नहीं होती ज़िंदगी कि अब्दी सुकून नसीब हो। सांसों का बोझ अब नहीं उठाया जा रहा। तो सुनो, उदास मत हो, खुद को अकेला क्यों समझने लगे हो। क्या तुम जानते नहीं कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त तो तुम्हारे साथ ही है ना। वो रब तो तुम्हारी हर अज़ियत की हद को जानता है। वो आंसू जो तुम्हारी आंख में ही सूख जाते हैं, वो आंसू जो तुम्हारी आंखों से झलक के, और वो आंसू जो दर्द का गोला बनकर हलक में अटकते हैं, वो तो सबसे वाकिफ है ना। फिर तुम दिल बर्दाश्ता क्यों हो रहे हो। हिम्मत करो कि तुम तो बहुत बहादुर हो ना। इतने बड़े गम भी जिंदगी ने जब दिए तो तुम गलत रास्ते के बजाय अल्लाह रब्बुल इज़्ज़त से जुड़े रहे। फिर अब क्यों हौसला नहीं कर पा रहे। तुम जो ये सोचते हो, अल्लाह से कभी शिकवा भी कर जाते हो ना कि अल्लाह जी, क्या खुशियाँ मेरे लिए नहीं हैं। क्या मेरा ज़रा सा भी हक नहीं कि मैं भी खुश रह सकूं। तो सुनो, जो दुआएं तुम दिन रात करते हो, उन दुआओं पर भरोसा रखो। तुम्हारी दुआ ज़रूर कबूल होगी। तुम्हें भी सारी खुशियाँ ज़रूर मिलेंगी इंशाअल्लाह। तुम भी ज़िंदगी के रंग देखोगे। सब तुमसे रूठ भी जाएं, तब अपने प्यारे अल्लाह के पास आ जाना कि वो तुमसे नहीं रूठा। हिम्मत रखो, अपने दर्द अल्लाह से बयान करो। वो तुम्हारे दर्द की दुआ करेगा इंशाअल्लाह। जानते हो, जब हम तकलीफ़ की इस आखिरी हद पर पहुंच जाते हैं, जहां या तो मौजज़ों को शिद्दत से तलब करते हैं या सांसों के टूट जाने का खौफ दिल में बसा लेते हैं, तो वहीं सब्र की मंजिल शुरू होती है। और फिर वो कुन फरमाकर हमें सुकून बख्शता है। और जो अर्श के ख़ज़ानों का मालिक है, उनकी ताकत रखने के बावजूद अगर हमें किसी चीज़ से महरूम रखता है, तो कोई तो मुसलिहत होगी। बेशक वो जानता है और हम नहीं जानते। बहुत जल्द तुम्हारा यकीन जीत जाएगा, तुम्हारा सुकून लुटा दिया जाएगा, तुम्हारा दर्द चुन लिया जाएगा। तुम झूमते फिरोगे इंशाअल्लाह। तुम हो के हर बात दिल से लगाए बैठे हो, और वो है कि वहाँ तुम्हारी पुकार का इंतज़ार कर रहा है। तुम हो कि यहाँ मायूस होकर बैठे हो, वो है कि वहाँ तुम्हें देने के लिए तैयार है। तुम हो के मंजिल के करीब आकर थक गए हो। उसने ज़रा सी ताख़ीर क्या कर दी। तुमने उसकी हज़ार नेमतों को नज़रअंदाज करके उससे मांगना ही छोड़ दिया है। वो तुम्हारी चाहत को वापस लुटाने में ताख़ीर इसलिए कर रहा है ताकि तुम्हारे और अपने दरमियान के सारे फासलों को ख़त्म कर दे, ताकि तुम्हें अपने करीब कर सके, ताकि तुम्हारी पुकार को थोड़ी देर और सुन सके। और तुम हो के तुमने उसकी ताख़ीर को इनकार ही समझ लिया है। तुम ये कैसे कह सकते हो कि उसका जवाब ना देना ही आखिरी फ़ैसला है। तुम ये कैसे सोच सकते हो ये इंतज़ार ना की इलामत है। मुझे तुमसे तो ये उम्मीद नहीं थी कि तुम मायूस होकर थक कर मांगना छोड़ दोगे। तो सोचो, अल्लाह को कितना बुरा लगा होगा कि तुम्हें उस पर, उसके फ़ैसलों पर, उसकी हिकमत पर यकीन नहीं है। दुआएं तो तस्बीह की मद होती हैं, और तस्बीह पूरी होने में वक्त तो लगता है। तो बस इस तस्बीह को पूरे होने का इंतज़ार करो, और थक हार कर खुद को कमज़ोर ना करो, क्योंकि वो आज़माता ज़रूर है मगर खाली हाथ नहीं लौटाता। तुम दोबारा से उठो और हिम्मत करो, और फिर से उसके सामने दुआ में हाथ उठा लो। और हो सकता है ये तुम्हारी वही आखिरी दुआ हो जिसके बाद अल्लाह ने तुम्हारी तमाम दुआओं का पूरा होना लिखा हो, जिसके बाद तुम्हें वो सब मिलना हो जो तुम्हें चाहिए है, जिसके बाद तुम्हें तुम्हारी चाहत से नवाज दिया जाएगा। जानते हो, कुरान में सब्र पर इतना जोर क्यों दिया गया है।
اللہ بار بار قرآن میں اپنے بندوں کو صبر کی تاکید کیوں کر رہا ہے؟ کیونکہ صبر آسان نہیں ہے، خاص کر درد اور غصے کی حالت میں۔ نہ تو صبر کرنا آسان ہے اور نہ ہی صبر آسانی سے آتا ہے۔ صبر آپ کو ہر لحاظ سے ہر طور پر، جسمانی، روحانی، جذباتی اور دماغی طور پر تھکا دیتا ہے، اتنا کہ آپ ٹوٹ جاتے ہیں، بکھر جاتے ہیں۔ مگر یہ تو دنیا ہے نا، یہاں تو ہم آزمائش کے لیے آئے ہیں، اور اس آزمائش سے نکلنے کا واحد حل صبر ہے۔ صبر آسان نہیں ہے، اسی لیے تو وہ رب قرآن میں ہمیں بار بار صبر کرنے کے لیے حوصلہ اور ہمت دے رہا ہے۔ کتنا خوبصورت حوصلہ ہے نا، کہ غم نہ کرو میں تمہارے ساتھ ہوں۔ اور اس نے وعدہ بھی تو فرمایا ہے کہ اگر ہم صبر کریں گے تو وہ ہمارا ساتھ دے گا اور ہم ہمیشہ اسے اپنے ساتھ پائیں گے۔ میں جانتی ہوں صبر کوئی چھوٹی بات نہیں ہے، اور نہ ہی ہر بات پہ صبر آتا ہے۔ اسی لیے اللہ پاک نے صبر کا اجر اتنا بڑا اور خوبصورت رکھا ہے۔ اپنے رب کی خاطر کرتے جاؤ صبر۔ اور کچھ لوگوں کو وہ موسیٰ علیہ السلام کی طرح کا لاڈلا رکھتا ہے، انہیں تکلیف دیتا ہے، انتظار کرواتا ہے، ان کا صبر دیکھتا ہے، لیکن پھر ان کے لیے سمندر سے راستہ بھی بناتا ہے، فرعون سے بچاتا ہے اور پاکیزہ ساتھی بھی دیتا ہے۔ تو کس نے کہا لاڈلوں کے حصوں میں تکلیف نہیں آتی؟ ارے نہیں، تکلیفیں تو سب کے حصے میں آتی ہیں، لیکن ان کے حصے میں زیادہ آتی ہیں جن سے اللہ کو زیادہ محبت ہوتی ہے۔ ہاں، کبھی کبھی صبر کی رسی مسلسل تھامے رکھنے سے ہاتھ چھلنی ہو جاتے ہیں۔ ایک وقت آتا ہے جب ہاتھوں سے خون رسنے لگتے ہیں۔ ہاں، تکلیف بھی حد سے بڑھ جاتی ہے، ہمارے صبر کا پیمانہ لبریز ہونے لگتا ہے اور ہم تکلیف سہتے سہتے تھک جاتے ہیں، صبر کرتے کرتے بری طرح ٹوٹ جاتے ہیں، ایسا کہ ہر طرف گہرا اندھیرا ہی اندھیرا دکھائی دیتا ہے۔ کچھ سمجھ نہیں آتا کہ اب کہاں جائیں، کیا کریں، کس سے کہیں۔ بس جب تکلیف اس مقام پر پہنچ جائے تو اتنا سمجھا لینا خود کو کہ اب مدد بہت قریب ہے، اب بہت جلد حالات بدلنے والے ہیں۔ حوصلہ رکھنا، امید مت چھوڑنا، آپ کا یہ صبر کرنا رائقہ نہیں جائے گا، دعائیں قبول ہوں گی آپ کی بہت جلد۔ بس اس رب سے نا امید مت ہونا، امید کا دامن تھامے رکھنا۔ سنو، قسمت کے فیصلوں کو مت دیکھو، بس اپنے سجدے طویل کر لو، اپنی دعاؤں میں تڑپ پیدا کر لو، اپنا یقین پختہ کرو، اور بس کہو جس سے مانگ رہے ہو وہ خالی ہاتھ بیچنے والی ہستی نہیں ہے۔ اگر مجھے خالی ہاتھ بیچنا ہوتا تو اپنے در پر نہ لے کر آتا۔ سنو، تمہارا یقین تمہیں ہر چیز دلا سکتا ہے، وہ بھی جس کا لوگ کہتے ہیں تمہیں نہیں ملے گی۔